के बजरिया से सुनय सखी किन के बजरिया से सुनय सखी यारावा जहरे खइले बा यारावा जहरे खइले बा रहत जागल भइल बा पागल घर में कहरम चइले बा यारावा जहरे खइले बा डीजे मोहन क्रांति रिकॉर्डिंग स्टूडियो भिलाई बाजार। दिने पर दिने सखी गइल बाटे सुखी हमारा बिना सखी रहता दुखी। ए सखी सुन रे हाँ दिने पर दिने सखी गइल बाटे सुखी हमारा बिना सखी रहता दुखी। रात दिन सखी रोवत बानी रात दिन सखी रोवत बानी हमर महाराजा लहरऊ खइले बा यारावा जहरे खइले बा। डीजे मोहन डायरेक्टर सुदामा समरिया। ओकरा के देखी दिल में भइल हल चल रे आजन त कल सखी जाइब हम चल रे। ए सखी जान से ज्यादा चाहेला हाँ ओकरा के देखी दिल में भइल हल चल रे आजन त कल सखी जाइब हम चल रे। राइटर बुलेट राजा से कहानी राइटर बुलेट राजा से कहानी कृष्णा सतर फोन कइले बा यारावा जहरे खइले बा। रहत जागल भइल बा पागल घर में कहरम चइले बा यारावा जहरे खइले बा। सुन रे क्रांति रिकॉर्डिंग स्टूडियो भिलाई बाजार।